भक्ति भक्त भगवंत गुरु, चतुर नाम बपु एक, तिनके पद बंदन करें, नासै विघ्न अनेक। कइसे? जे काम ला भगवान नी बनाही, तेला गुरु बना देथे जी। ये दुनिया में सबले गरू, ओकरे नाम गुरु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ला दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर देथे, ओकरे नाम गुरु। अउ गुरु कोन बर के? गजानन के नारद। नारद, जेकर बाद हर रद नी होय, तेला नारद कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बइठ के शिव जी कथे, "टूरा मोर बेइज्जती करही तइसे लागथे रे। हई? ये तो कैलाशे ले नी उतरे हे, वो आके बइठ गे। अब पहला नंबर आही ते कहाँ बइठही?" कहात। गजानन आनंद से बइठे हे। हाँ, एती घूमत रहत हे, मन एको भांवर नी घूमे। ओ तो गए भाई, अब दौड़बो ते बेकार हे। कइसे? वो तो सात भांवर घूम गे। त एक झन अउ रहत हे, कथे, "मुसवा के पुरतन नी होय रे अजरहा। हई? ते एक भांवर नी घूमे हस, अउ मुसवा ह सात भांवर घूमबे, कतका रफ्तार ले भागत होही यार मुसवा ह," कहात। सब झना एक भांवर नी घूमिन, सब देवता वापस आ गे। आके देखथे त गजानन बइठे हे। सब देवता लाइन से खड़े होइन, सबके मुंह ओथर गे हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा आ गे, अउ ब्रह्मा ही सब कहे लग गे, हाँ, देखो भइया, एक गजानन ह आके बइठे हे, हई नी, अबे सात भांवर घूमे हे कहिके कहात हे, सात भांवर घूम गे हंव कहिके आके बइठे हे, त एको झन देखे हो जी एला घूमत? अइसे कि देवता मन कथे, अइसे त नी देखे हन गा, लेकिन सात घांव मुसवा के चिन्हा परे हे तेला देखे हन। अइसे किहिस गा। त मुसवा के चिन्हा ल देखे ते नाहकिस तेला नी देखे हन। अइसे किहिस नी, तब कहे लगे, कोन जनी ददा एकर मीटर में कतका रफ्तार से भागथे हे ते। हमन अतका दौड़इया हे, हमर वाहन ते एको झन नी देखेन भाई। लेकिन हाँ, भूमंडल में सात घांव चिन्हा परे हे मुसवा के पांव के किहिस गा। हाँ, भूमंडल में अब सात घांव मुसवा, तब पहिली दौड़े त चिन्हा परे रहिसे? कथे, "नी परे बबा।" तब कतका जुआन परिस? ओ तो दौड़ते दौड़ते परिस गा। हमन दौड़त रहेन, कतका जुआन बुल के तेला नी जानन। अइसे किहिस गा। हाँ, मुसवा के पावर बढ़ गे। ये थोरे मिस्टर, क्या समझते हो कहा? मुसवा, मोर थाहा पाबे ते हे, मैं कहाँ घूमहूँ तेला? अइसे कहिस गा। तब प्रथम पूजनी गजानन ल बना दिया जाए। कथे, अब घूमे त उही हे, अउ तुमन एको झन घूमे हो? वो तो हमन आधा भांवर ले नी घूमेन गा। अब वो सात घांव घूम गे, त अउ घूम के का करते? एको झन एको भांवर नी घूमे। हाँ, हाँ। अब ये सात भांवर के चिन्हा परे हे ददा। अइसे किहिस, सब देवता मुंह लोथार के बइठ गे। शिव जी मुड़ी ल धर रहत हे, खड़े हो गे। शाबाश बेटा कहा। वरदान तो तिही दे हस गा, प्रथम पूजनी देवता बनही कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद खुश हो गे, गजानन मने मन में प्रणाम करत हे, वाह गुरु जी, आज तोर असन गुरु मोला नी मिलतिस, तब प्रथम पूजनी नी बनतेंव मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब प्रथम पूजनी के अधिकारी गजानन ल बनात हन भई, कोनो ल आपत्ति हे बताओ, त कोनो ते एको भांवर घूमेच नहीं, काला आपत्ति रही। कइसे? प्रथम पूजनी देवता, एला सिंहासन में बइठार के तिलक सार दिन गा, अउ जइसे तिलक सारिस हे, मुसवा के पावर बढ़ गे। सब देवता ओला तिलक सारत हे, त मुसवा ह सब वाहन मन करा गे। एरावत हाथी के सात ठन सोंड़ रहय, तेला कथे, "अरे हाथी, कइसे? पांव पर?" अइसे कहत हे गा मुसवा, "पांव पर।" हाथी घुसिया गे, एक घांव चपकहूं तोर पोटा पानी। ते का समझथस, बड़े जान होय ले कहीं हो जाही? के घांव घूमे हे भूमंडल ला? अइसे किहिस गा। बड़ भारी वह इंद्र के हाथी हे। के घांव घूमे हे? एको घांव नहीं, हम सात घांव घूमे हन। कइसे? पांव परबे नहीं? हाँ भइया, किहिस। वो तो हार गे हे, बड़े होय ले का होही? का करे, प्रणाम करे लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया में छोटे बन के रबे नहीं, तेकर बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे दुनिया में नौक रहो, अउ नौक रथे तेकर दुनिया में विजय होथे ददा। ते अब पांव पर दे जी, कोनो ला, अउ पांव परबे त आशीर्वाद से मतलब। कइसे? त आजकल हमन ओकरे नावे दाबे ने, ओकरे पांव परत रबो। या माता मन में जल्दी दुश्मनी होथे। हाँ, ओकर मुंह नहीं देखे, ओकर मुंह देखे नहीं भाई, दुखही मोला। कोनो कई झन थूक देथे, ओकर मुंह देख के थूक, त दूसरा के मुंह देख के थूकबे त तोर थूक सिराही, ओकर का जे? तोर घाटा हे नहीं। ए लार ह बने हे, ओ थूक ह बने हे, तहू हमर शरीर बर हे नहीं, जरूरत हे। ओ लार ग्रंथि निकलत हे, तेला लीलत हन, तब खाथन ते पचथे। कइसे? अब दूसरा के मुंह देख के थूकत हस, अब ले दुखही थूक कहि तोर आघूच में बइठ दिस दिन भर तक। दिन भर थूकबे त कतका कन थूक सिराही तोर, अतका कन होही नहीं। अब अतका कन थूक सिराही तोर भात ह पचही, अउ सांझ कन बहू पानी दिही, ए दे माँ भात खा। मैं नहीं खांव बहिनी, मोर पेट ह मुरमुरात हे। अउ थूकबे, दूसरा के मुंह देख के, कइसे? त घाटा अपने हे ददा। भगवान तहूं ल बनाए हे, वहू ल बनाए हे, दूसरा के मुंह देख के थूके के नहीं होय। हाँ, वो दुश्मनी करत तहूं ल पांव पर दे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी बनत तेला पांव पर दे। हाँ, पांव परत हों दीदी कही, वो खुशी रह कहना पड़ी, अउ नी कही कीरा पर के मरही वो। ते पांव परत हस तेला खुशी रह कहे ना, वो बने बने नी कही, नी दांत ओंठ ला चाप के कही, खुशी रह कही। फेर कही, एक दिन पांव परबे अंतेल मुंह देख के कही, खुशी रह। दूसरा दिन पांव परबे, खुशी रह। तीसरा दिन पांव परबे, खुशी रह बहिनी। चौथा दिन पांव पर, साग वाग नी देस रे, नी बनत रहेन ते नी बनत। बन गे ना, त दुश्मनी ल अपन डहर ले खतम करो ददा। दुश्मनी ल बढ़ाना नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात हे नी, चार दिन के जिनगी काकर संग दुश्मनी करबे? कइसे? त कई झन तो काकरो बोली ठोली नी सहे सके। ओकर संग नी बने का या तोर? काला बताए बहिनी, हमला रटा रट किहिस या ओ दिन। हमार करेजा टोंड़का हो गे। त करेजा टोंड़का होही ते बांचही? के दिन बांचबे तोर टोंड़का हो गे ते? कइसे? त करेजा टोंड़का मत कर ददा, काकरो बोली में। अरे वो कहि दिस ते कहि दिस, भुला जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुश्मनी ल हमन बढ़ाए के कोशिश करथन, नहीं, ओला समाप्त करना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात, दुनिया में छोटे बन के रहना हे, अउ छोटे बन के रथे, ओकरे दुनिया में बनथे, अउ देखा सीखी करे में घलोक नहीं बने। हला झन ओला। कोन हरे? कोते हरे? उठाई ते। काबर उठात हस भांचा? तोर ददा ल कोलिहा ले गे। ओकरे च ला खींचथे यार, हमला नी खींचे कही, वहू ल हिचका लागत हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया में कइसे? हिजगा दूसरा करत हे, तइसने करे के नहीं होय। कई झन देखा सीखी मर गे। कइसे? हे नी, एक झन भक्तिन रहय गा, बड़ भक्तिन, गरीबिन बिचारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई पंडित ब्राह्मण आय ना, ओला भिक्षा दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गरीबिन मांग जांच के खाय पिए, तब ले दूसरा आय तेकर स्वागत करे। एक दिन भगवान आगे उंकर घर में, तब भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। चेंको रेंको, चेंको रेंको। मंगइया, अच्छा धान पान होथे तब आथे ओ डढ़ियारा म। दाढ़ी बढ़ही, पगड़ी बांधही, चिकारा, कंडील, कंबल, चेंको रेंको कही। अउ उसने भगवान बन के आइस गा, देखिस ओ माता राम कथे, "आ बबा, आ, आ।" चिरहा पोता ल जठा दिस ते में बइठ गे, अउ कहे लग गे, "बेटी, मैं आज तोर घर भोजन पहूं," कही कहूं, हे नी? हाँ, कही, "कहाँ हो बेटी?" किहिस, ओकर घर कहींच नी रहय गा। देख, भगवान गरीब के परीक्षा ले बर आय, "मैं आज तोर घर भोजन पहूं," कही, "कहाँ हो बेटी?" अइसे किहिस नी, कथे, "ले का होइस बबा?" किहिस। ओ गौटनिन घर चल दिस, अउ गौटनिन घर जाके कहे लग गे, "हाँ, गौटनिन दई, मोला एक ठोम्हा दार अउ 1 किलो चाउर देना, मोर घर, हाँ, महाराज आहे, ओला भोजन करहूं।" "तोर खाए बर नहीं हे, दुखही दूसरा ल खवात हे।" "लेग जाव, काली बनी करके छूट देबे।" "हव दई, मैं छोड़ दूं, दे।" एक ठोम्हा उरिद दार दिस, अउ चाउर दे दिस गा। आनिस अउ दार भात बनाइस, अउ भुरका चटनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मिर्चा ल पलपला म डार दिस। पलपला में, आजकल तो बहू बेटी मन पलपला ल नहीं जाने। गैस सिलेंडर में कहाँ पलपला? चूल्हा में पलपला रथे, अच्छा आगी बरत रथे ते, हे नी, आगी बरत हे कथन, अंगरा रथे, रगरगात हे कथन। कइसे? हाँ, आगी बुझा जथे, अउ अइसे खोधरबे नी, राख गरम रथे, बुगुर बागर बरत रथे, उला पलपला कथे। उमे मिर्चा ल डार दे, मिर्चा ल डालबे पलपला म तहन अइठी मुर्री होथे अइसे। वो सोझ हो जथे वह, हे नी, निकाल ओला, हाँ, नमक सन में घसर दिस गा। हाँ, भुरका चटनी, अउ दार भात, गरम गरम भात अउ भुरका चटनी। हाँ, तो भगवान गा बइठिस, "ले बबा, हलवा जलवा।" "का होइस बेटी?" किहिस, "भात, दार भात खइस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहाँ ले, हाँ, एके कांवरा खात रहय, ओतकी जुवान किहिस ओ। कइसे? हे नी? हाँ, पूरा नहाइस खोरिस, सब विधि विधान, हाँ। पूजा पाठ करिस, उहाँ दार भात दिस, तेला खाइस गा। एके कांवरा खाइस तहन अरझ गे साधु। अरझिस तहन कथे, "बेटी, कइसे तुंहर घर मूसर हे बेटी?" कथे, "हावे तो बबा।" "लान मूसर ल।" मूसर ल लानिस, "हम पीठ ल मार।" "कइसे मारहूं बा?" "मार बेटी, मैं कहत हंव कि।" अरझे रहे ओ हा गा। एक मूसर दिस ओला। अब एक मूसर दिस ते उछरिस नहीं। हाँ, ते हीरा मोती मूंगा। हाँ, ये ले बेटी, का हे? ये कीमती जेवरात हे। ये ले एक ठन ला बेचबे अउ तोर जीवन ला चलाबे, धर के जा राख देबे हंडिया। अउ धरिस, ओ कभू देखे नहीं रहे उसने। लेके हंडिया म राख दिस, अउ आके देखथे तो साधु नहीं रहे गा। हे नहीं, वो तो भगवान हे। जूठा परसादी बांचे रहे, तेला परसाद समझ के खाइस। बिहान दिन एक ठन ला लेके बेचिस, 1 किलो चाउर दे रहिस तिहां, ये चमटी चाउर लेके दिस एक बोरा। एक ठोमा दार दे रहिस तिहां, उरिद दार के बोरा। ए काय रे? कथे, "चमटी चाउर हे, उरिद दार।" कइसे होइस? सब ल बताइस, "हमर घर साधु आ रहिस दाई, अउ मैं काली तोला दार मांगे ला आंय, चाउर मांगे ला आंय, त कइसे?" वाह, सब ल बताइस, "हमर घर आइस, भात खाहूं किहिस।" हाँ, तहन कइसे करे? "तोर घर चाउर मांगे ला आंय, दार, अउ पानी गरम कर दे बेटी, नहाहूं किहिस, तहन पानी गरम करे, पानी गरम करे तहन ओ बखरी डहर लेग दे बेटी किहिस, लेग दे। समो, हाँ, ले बेटी उलद किहिस, तहन उलद देंव।" ओ साधु नहाय, कपड़ा लत्ता बदलिस, उहाँ ले अगरबत्ती जलाइस, पूजा करिस, "लान बेटी भात" किहिस, तहन भात देंव, अउ भात देंव, एके कांवरा खाइस तहन अरझ गे। हाँ, गौंटनिन दई, हाँ, तहन कइसे करे? मूसर ल मंगाइस ओ। हाँ, मूसर ल, कथे, "हव, काबर या?" "लाने मूसर ल, तहन मोर पीठ ल मार" किहिस, तहन एक मूसर मारेंव, अब एक मूसर मारेंव, तहन ओ खाय रहिस तेला उछरिस, "सीथा सीथा या?" कथे, "नहीं, वहाँ का का चमकत रहिस दई, हीरा मोती की, उही एक ठन ल बेचे हंव, ए दे उरिद दार लाने हंव, चाउर।" अइसे किहिस तहन ओला त हिजगा होगे गा। "अई हमू बाबा मन ल बलाबोन दई" कथे। ओ दिन ले ओ गौंटनिन बाबा खोजे के शुरू। कइसे? वो तो गरीबी रहत हे त हीरा मोती दे दिस गा भगवान। अब ये ओ दिन ले बाबा खोजत हे। एक दिन मुखारी करत करत तरिया नहाय जात रहे ओ गौंटनिन। अउ तरिया नहाय जात रहे त एक झन भिखमंगा हा ईंटोला बना के अंधना चढ़ात रहे। अउ चेपटा असन टीन, मांग जांच के चउर ल धो के तरिया के पानी में धोय रहय, अउ आगी फूंकत रहय, चिरहा चिरहा असन पहिर रहय, चंदवा, चुंदी उंदी नइ रहय बिचारा, भीख मंगइया हे। फूंकत हे तेला देख डारिस, कथे, "अई, इसने बाबा मन उछरथे दई।" अउ बाबा ल कथे, "ए बाबा, कइसे झन रांध, हमर घर खाबे," अइसे किहिस का। वो साधु कथे, "ओ काला रांधत रहूं," कहिके वो पानी अंधरा धरे रहिस तेला ढार दिस अउ टीन सुद्धा चेपटा टीन ला अपन झोला में भर दिस। हाँ, अब बइठे हे, "हमर घर जा, गौंटिया घर कति हरे कहि बताही त उ चांवरा में बइठे रहिबे, मैं नहा के आत हूं," किहिस गा। ये चल दिस गा, वो साधु बने रांधे होही खाय ल दिही कहिके, हे नी? जाके बइठे, ये गौंटनिन नहा खोर के आइस अउ कहे लगे, "आ बाबा, आ, आ, घर में आ।" घर में आइस तहन किहिस गा, अब ये भात दिही कहाथे, वो नहा खोर डारे रहय बिचारा। अब बइठे, अब कहे लगे, "ले न बाबा, पानी तिपो दे कहिके।" अइसे कहाथे, वो नहा के आहे बिचारा, "ले न बाबा, पानी तिपो दे कहिके।" त काबर बेटी का? नहाय बर पानी तिपो दे कहि। त मैं त नहा डारे हंव। नहीं का? पानी तिपो दे कहिके। अइसे किहिस गा। ले बेटी, पानी तिपो दे किहिस गा। वो कलात ले तिपो दिस कस के। अउ तिपोइस हे, अउ ले न बाबा बखरी डहर लेग दे कहिके। ले बेटी, बखरी डहर लेग दे किहिस गा। बखरी डहर देखा सीखी, देखा सीखी। हे नी, ओकर सद्भावना रहिस, एकर तो डुप्लीकेट हे। ओकलात पानी लेगिस गा, डबकत पानी ला। हाँ, चल बाबा, नहाबे किहिस गा। हाँ, गिस हो। ले न बाबा, उलद दे कहिके। नहीं बेटी, मैं नहा डारेंव। नहीं, उलद दे कहिके। अइसे किहिस गा, ओकर मुड़ी में चुंदी उंदी नइ रहय दादा। अब वो देखा सीखी हे, समोइस समोइस नहीं गा। हाँ, अब वो समोइस होही कहिके बइठ गे। हे नी? ले बेटी, उलद दे किहिस गा, धरिस डबकत पानी गा। हाँ, मुड़ी मुंदिस, वो तो चुंदी नइ रहय। चनचना गे डोकरा हा। ये दादा, ये दादा कथे, हाँ, ले भाई, होगे बेटी किहिस हो। एके म गम। हाँ, ले बाबा आ किहिस, कपड़ा ला कहाँ कहाँ इहाँ फंस गे भगवान। इहाँ डबकत पानी उलद, अब भात ला दिही कहाथे वो। अब जाके बइठिस, ले बाबा भात लान कहिके का। त तें भात खाय बर बलाय हस का बेटी? नहीं ते का? भात ला लान कहिके का। अइसे किहिस गा, ले बेटी, भात ला लान किहिस गा, भात ला लानिस। हाँ, अब भात ला लानिस, अब एला भूख लागत रहय बिचारा ला। हाँ, गपा गप सड़ा सड़ तीर दिस गा। अउ सड़ा सड़ तीरिस तहन ओ गौंटनिन कथे, ले न बाबा, अरझ। अइसे किहिस गा। वो देखा सीखी वाला हे। ले न बाबा अरहत, अइसे किहिस, कइसे जबरन के, नहीं अरहत, अइसे किहिस गा। अरहत किहिस तहान इसने खांसे असन कर दिस गा। करिस, वो जबरन के थोरे अरहत जाही भाई बिचारा। करिस, ले न बाबा मूसल मंगा, अइसे किहिस गा। अब वो का जाने, ले बेटी मूसल ल लान ले किहिस गा। अब मूसल ल लान के पाछू डहर खड़े हो गे वो। से मूसल ल धरे। हाँ, ले न बाबा अरहत किहिस गा। ए, तइसने कथे कही, हाँ, कि उठाइस दो हाथ मूसल। एक मूसल भड़ाक ले दे दिस गा, खाय पिए नइ रहय बिचारा। जवान मइनसे एक मूसर मारही त बाँचही गा। हाँ, एक मूसर मारिस नी, वो खाय रहय तेला लार मार सन सीधा सीधा सुद्धा उलद दिस, आँखी कान ला लड़ेर दिस। अउ देखथे, अई, ये त हीरा मोती उछरही का दई कहा। एक मूसर मारिस नहीं, त वो सीधा जूठा सीधा लुलक दिस, पट ले गिर गे। का करे, पानी वानी तरपिस नहीं, पट ले देखिस त डोकरा धरिस झोला मोला ला पल्ला। आज ले काकरो घर खाय ल बलाही त नइ जाना हे ददा। इहाँ मूसर में मार डारथे कहिके, हई नी, चलते चलिस, वो गौटनिन आके ओला कहिथे, का करे बहिनी? हव, हम करे, ते वो कहाँ के हीरा मोती, वो तो सीधा सीधा ल उगलिस या, अइसे कहा। कहे लगे बहिनी, देखा सीखी म थोरे भक्ति बनथे, हई नी, वो भगवान के देना रहिस ते दे दिस। अब ते देखा सीखी उसने करबो त काकरो प्राण ल ले लेबे। कइसे? वो दिन वो भिखमंगा गाँव बताय, भूल से बाग बहरा म झन जहू रे, मूसर में मार देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देखा सीखी म भक्ति नइ बने। कइसे? ते करत हस तइसने दूसरा करही थोरे बनही, तोर मन में सद्भावना होना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल वंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल वंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। सुबह शाम बोल वंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्णा। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्णा। सुबह शाम बोल वंदे कृष्णा कृष्णा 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 कृष्णा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी मन। तेजराम, ईश्वरी, आकाश, यशस्वी, पूरब वर्मा, 101 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, सब किसान भाई मन ला निवेदन हे, 30 सितंबर के पहिली सोसाइटी में जाके अपन पंजीयन के नवीनीकरण करा लेवे कहा। अपना आधार कार्ड अउ नॉमिनी के आधार कार्ड लेके, हाँ, उहाँ जाए अउ 150 रुपया चघा हे अनाउंस करवाए बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो मन 20 कुंटल धान बेचही, हमन ला 150 उठा देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पुन्नी बाई वर्मा 10 रुपया, लक्की जागृति पटेल 101 रुपया, सुरेंद्र कुमार साहू डोंगरगढ़ से 200 रुपया, केजूराम, अमोला बाई, जगन, मोती, साई, वंदना पटेल परिवार, इकर ओर से 101 रुपया, पीयूष सोनी 50 रुपया, उमेश ठाकुर 50 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। लुकेश ठाकुर, नितेश ठाकुर, ग्राम बागबाहरा कला से, हाँ, 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। किशन वर्मा 51 रुपया, सोनम भुलेश्वर ठाकुर, हाँ, 21 रुपया, शोभित, प्रेम बाई पटेल, 101 रुपया द्रव्यदान, हाँ, सुखवंतीन पटेल, 21 रुपया, सुरुज वर्मा, 31 रुपया, चंद्रभामा साहू, दुर्गा प्रसाद दुखारी, द्रौपदी साहू परिवार, हाँ, भूतका पारा हे का? हाँ, भूतका पारा, 100 रुपया में भूत बंगला हे का कहात रहे। हाँ, भूतका पारा, 100 रुपया, कमल नारायण भावेश पटेल, सुखरी डबरी से 101 रुपया, श्रवण, हाँ, आरती, टिकेश्वर, संध्या पटेल परिवार, 101 रुपया, हाँ, मेहतरीन बाई वर्मा, ग्राम बागबाहरा कला से 11 रुपया, हाँ, यशांक चंद्राकर खोपली से 100 रुपया, सुकुन बाई वर्मा टेकारी से 51 रुपया, उषा बाई पटेल 21 रुपया द्रव्यदान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया जय। अउ हे का? हाँ, तुलस पटेल, हाँ, जंगियान से 51 रुपया, अमोसिया पटेल 51 रुपया, रमेश, रमसिया, शीला, कमलेश, उषा, लक्ष्मी, साक्षी पटेल परिवार की ओर से 100 रुपया, संतोष पटेल, मंटोरा पटेल, भास्कर पटेल, मानवी पटेल, बिरझा पारा हे? बिरझा बाई, हाँ, बिरझा बाई विश्राम पटेल, 150 रुपया, रतिराम, राजबती, खिलेश, हाँ, दानेश्वरी, सुनिंदी पटेल परिवार की ओर से 100 रुपया, ईश्वर, पुन्नी, मोहन, हेमा पटेल परिवार 100 रुपया द्रव्यदान, अनुपा ठाकुर 110 रुपया, सरस पटेल, गरिमा पटेल 51 रुपया द्रव्यदान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रथम पूजनी गजानन महाराज बन गे। समय बीते लगे तब बाल सभा में दोनों झन बइठे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मृत्यु लोक ला देख पारे। अब मृत्यु लोक ला देखिन ना, हाँ, त वो दिन राखी तिहार रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब अपन अपन भाई राखी बांधे बर जात हे, त गजानन के मन दुख गे, भइया, हमर पाट में बहिनी नइ हे जी, हमन ला कोन राखी बांधही? ओतकी जुवार पार्वती माता आगे, हृदय दुख गे गा, हे भगवान, आज मोर बेटा मन ला बहिनी के दुख व्यापत हे। शिव जी कर चल दिस ओहा। हे भोलेनाथ, कथे, काय पार्वती? मोर बेटा मन ला एक झन तो बेटी दे देते हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज राखी तिहार हे अउ सब अपन अपन भाई ला राखी बांधत हे। दया कर देते महाराज। पार्वती के मन में इच्छा जाग गे, अरे एक झन हो जती, एक झन हो जती मोर राज दुलारी। राज दुलारी। प्राण सम प्यारी, जय हो। प्राण सम प्यारी, रति अनुहारी। रति अनुहारी। प्राण सम प्यारी, प्राण सम प्यारी, अउ रति अनुहारी। रति अनुहारी। दुनिया के तारन कारण बने हे रामायण, गोदावरी, गोमती, भागीरथी। दुनिया के तारन कारण बने हे रामायण, गोदावरी, गोमती, भागीरथी। दुनिया के तारन कारण बने हे रामायण, गोदावरी, गोमती, भागीरथी। दुनिया के तारन कारण बने हे रामायण, गोदावरी, गोमती, भागीरथी। गोदावरी, गोमती, भागीरथी हो, गोदावरी, गोमती, भागीरथी। गोदावरी, गोमती, भागीरथी हो, गोदावरी, गोमती, भागीरथी। दुनिया के तारन कारण बने रामायण, गोदावरी, गोमती, भागीरथी। दुनिया के तारन कारण बने हे रामायण, गोदावरी, गोमती, भागीरथी। गोदावरी, गोमती, भागीरथी। गोदावरी, गोमती, भागीरथी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती इच्छा करे लग गे, मोर एक झन तो बेटी दे देते। शिव जी कहे लग गे, कहिन, है नी, मैं बेटा बनाएंव त प्रतिशोध में तहूँ बेटा बना दे। ओला टूरी बनाते त का होतिस? कइसे? एक झन तो दे दे मालिक, दुनिया ल सब देने वाला आस, त एक झन बेटी दे दे। शिव जी कथे, एक ठन मांगथे, तेला 10 ठन देथों, 10 झन दे दे टूरी, काजर पाउडर लगात रबे की। अरे 10 झन ला का धर, कबो दई, एक झन तो दे दे। शिव जी कथे, ले, अइसे के आँख के लोचा ला निकाल के जमीन में पटक दिस ददा, आँख के लोचा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। झांक के लोचन, सिलोचन हो। कइसे? कई दिन ले तपस्या में बइठे हे शिव जी, आंख के लोचन, अरे चिपरा, सुकुरदुम हो जाता है। कइसे? आंख के लोचन ला निकाल के जमीन में फेंक दिस, अउ जमीन में पटकिस ना, त दू झन कन्या बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 16 बरस के कन्या, अति सुंदरी, पार्वती खुश हो गे, अब्बड़ सुंदर हे बेटी मन, त इकर नाम का नाम रही महाराज? शिव जी कहे लगे, सु मतलब अच्छा अउ नैन मतलब आँखी, त बड़े बेटी के नाम सुनैना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ छोटे बेटी के नाम महाराज, सु मतलब अच्छा अउ लोचन मतलब घलोक आँखी होथे, एकर सेती छोटे बेटी के नाम सुलोचना होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के नेत्र से उत्पत्ति होहे ना, नैन मतलब आँखी अउ लोचन मतलब घलोक आँखी। अउ शंकर जी के आँखी ले कोनो सुंदर दूसरा के आँखी हो सकथे? अइसे ए सुनैना अउ सुलोचना बहिनी हो, हव। कहे लगे, बेटी हो, जाव, तुंहर भाई मन हा बहिनी के दुख भोगत हे, राखी बांध के आ जाव। तब तो राखी धरिन, अब्बड़ बड़ राखी, लीटरी वाला नहीं। पहिली अब्बड़ बड़ राखी रहय, दोनों हाथ में बंधवान, जगह नहीं पूरे हाथ धरे दोनों हाथ में। अउ अभी गांव भर के बांधही तीज करा, नान नान राखी हो। पहिली अब्बड़ बड़ राखी रहय, दीपक जलइन, गुलाल बंधन, मिठाई, खोवा मिठाई, वो 1 रुपया वाला नहीं, दांत टूट जाय के ले। ले ना खाने का, कथे, काला खाबे, गोटा रपत रस नहीं। अब साल भर के तिहार हे, बने मिठाई। दोनों बहिनी चले लग गे गा, अइनी मुंह ढांके हे, ये माता मन के मर्यादा। एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नहीं कहे, देवा मेवा कहे। माता मन ला कथे नहीं देवी, ये दे, गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक, ये दे। त आजकल कहाँ पाबे, नावा ने